भाई, जीवन की सीख परिवार नै, मेरे बड्डे छोट्यां नै, बेटा बेटियां नै, सारयां नै हाथ जोड़ के राम राम। भाई, तमनै पुराणे टेम की एक बढ़िया सी कहाणी सुणाऊंगी, तो मेरे लाडल्यो सुणो। भाई, एक नगर में एक राजा था अर उस राजा का नाम था सूरजभान। भाई, वो राजा बहुत अच्छा था, दानवीर था भाई, अच्छा दान करया करदा भाई। उसकी प्रजा बहुत सुख तै बस्या करदी उसके राज में। भाई, जो किसे का माड़ा ब्योंत हुंदा, उसनै भाई वो राजा दे दिया करदा। सारी प्रजा सुख तै बस्या करदी। अर भाई, उस नगर में दो साधु रहा करदे। वह तड़के भिक्षा मांगदे भाई, अपणा मांग के भिक्षा अर अपणा राशन पाणी, अपणा जो कुछ लेणा हुंदा वो ले लेंदे भाई। वह भी सुख तै बसैं थे, सुथरी ढाळां खूब। जोर काम चल रहा था भाई उस नगर का। भाई, वो साधु तड़के जब भिक्षा लेण जांदे, जब भाई एक तो न्यू कहा करदा, अक जिसनै दे सूरजभान, उसनै के देगा भगवान। अर भाई, एक जणा न्यू कहा करदा, अक जिसनै दे भगवान, उसनै के देगा सूरजभान। भाई, गाम आळे नै कट्ठे होके नै रो न्यू बोले, भाई, ये दो साधु तड़के भिक्षा मांगण आवैं हैं अर ये न्यू न्यू बोलैं हैं। एक न्यू कहवै है अर एक उल्टा बळ कहवै है। तो भाई, के करां? बोले, भाई, न्यू क्यां करां, राजा धोरै चालां, राजा ही करेगा इनका समझौता। इस बात का जो हिसाब किताब के में होगा, वो राजा बताओगा। भाई, कट्ठे होके ना वो राजा धोरै आगे दरबार में। राजा धोरै आगे, वो न्यू बोले, महाराज जी, बोल्या, दो साधु आवैं तड़के भिक्षा मांगण, एक तो न्यू कहगा अक जिसनै दे सूरजभान, उसनै के देगा भगवान। अर एक न्यू कहगा जी, अक जिसनै दे भगवान, उसनै के देगा सूरजभान। बोल्या, अच्छा। बोल्या, हाँ भाई। राजा नै दो सैनिक खंदाए गाम में। भाई, वो दोनों साधु दरबार में बुला लिए। दरबार में बुला लिए भाई, आगे वह, आगे तो वो बोले, राजा बोल्या, बोले, हाँ भाई, तम तड़के जब भिक्षा मांगो हो, जब तम के कह के मांगो हो, न्यू बताओ। भाई, वो पहला बोल्या, बोल्या, जी मैं तो न्यू कहा करूं, अक जिसनै दे सूरजभान, उसनै के देगा भगवान। इस बात में तो कोई गलत तो नहीं है जी। क्यों? आपका राज में सारी प्रजा सुखी है, आप इतना दान करो हो भाई, कोई गरीब सै उसका भी बहुत सहारा लाओ हो भाई, सारी प्रजा आपका राज में सुख तै बसै है। बोले, अच्छा भाई। बोले, भाई, तू के कह है? दूसरा नै बोल्या, बोल्या, जी मैं न्यू कहूँ, अक जिसनै दे भगवान, उसनै के देगा सूरजभान। बोले, अच्छा भाई, न्यू क्यूकर? बोल्या, जी, मालिक दे है सबनै, ऊपरला बैठ्या है, वो सबनै देखै है अर सबकी सोचै है। जो बोल्या, अच्छा, मैं न्यू ए दान करूँ हूँ, मैं प्रजा नै न्यू ए सुखी राखूं हूँ। बोल्या, जी, आपके थ्रू जो जा है ना दान, वो भी मालिक के करवा रहा है। मालिक की मर्जी बिना वो भी नहीं हो सकदा। दे करै है वो ही। बोल्या, अच्छा भाई। भाई, राजा का छो उठ्या, बोल्या, देखांगे भाई, सूरजभान दे है अक भगवान दे है। बोल्या, ठीक है भाई। वो न्यू बोल्या, महाराज जी, दोनों साधुआं ताईं। बोल्या, भाई, मैं थारी ल्यूँगा परीक्षा। बोल्या, ठीक है जी। बोल्या, एक काम करियो, 20 दिन ताईं तड़के पहलां दरबार में आओगे अर पाछै भिक्षा मांगोगे। बोल्या, ठीक है जी। अर जब 20 दिन हो जांगे, जब थारी परीक्षा ल्यूँगा मैं। बोला, ठीक है जी। भाई, अगला दिन वो दोनों साधु दरबार में आ गए। भाई, जो सूरजभान के गुणगान गावै था, भाई, उसका चाहता था, उसने के करा, सूरजभान राजा ने भाई उस ताईं एक तरबूज दे दिया। अर तरबूज माड़ा सा चीर के न भाई उसमें एक सोने का सिक्का लको दिया अर उस ताईं दे दिया। जो न्यू कह था, जिसने दे सूरजभान, उसने के देगा भगवान। अर भाई दूसरा साधु ताईं कुछ नहीं दिया। अर बोल्या, तन्ने तो भगवान देगा। बोला, ठीक है जी। चले गए भाई। चले गए तो भाई उसने वो तरबूज उस साधु ने एक दुकान पे बेच दिया। अक सारा दिन भिक्षा ना मांगणी पड़ेगी, आराम तै अपनी कुटिया में मौज तै अपना बैठूंगा, उठूंगा, लोटूंगा, आराम फरमाऊंगा। भाई, वो दे के दुकान पर, उस पर तै ले के राशन पाणी, अर भाई वो अपनी कुटिया पहुंच गया। भाई, जो न्यू कह था, अक जिसने दे भगवान, उसने के देगा सूरजभान। उसने बेचारे ने भाई सारा दिन भिक्षा मांगणी पड़दी। अर कहंदा यो बात भाई, थक जांदा सारा दिन, थक जांदा तो भाई सांझ ने भगवान की इसी करणी हुई, अक जड़ै वो साधु, सूरजभान आला साधु जो था, चाहता, वो जड़ै तरबूज बेच के गया था उस दुकान पे, भगवान की इसी करणी हो, वो साधु भी उस दुकान पे पहुंच गया भाई। अर भाई उसने एक तरबूज ले लिया। अक सारा दिन दुखी हो रहा था, तरबूज खा के ना, अर अपना माड़ा सा गात में ठंडक हो जाएगी। अर भाई कुछ राशन पाणी ले लिया उसने, जो दिन में भिक्षा मांगी थी उसमें तै। अर भाई अपनी कुटिया पे डिगर गया। भाई जाके ना तरबूज काट्या उसने तो साधु ने, तरबूज काट्या भाई, उसके बीच में सोना का सिक्का लिकड़या। साधु खुश हो गया, अक देख, मालिक दे है सबने। भाई तरबूज खा लिया अर सोना का सिक्का अपना धर लिया। भाई, यह हुंदे हुंदे न्यू चलदे चलदे भाई 20 दिन हो गए। वो उड़ै तै वो तरबूज ल्यावै महाराज जी धोरै तै, बेटा, वो खाली हाथ आवै। तो न्यूए चलदे चलदे भाई वो बेच आवै, अर सांझ नै वो सारा दिन भिक्षा मांग के जो न्यू कह था मालिक दे है, वो उस दुकान पर तै तरबूज ले जा। भाई 20 सिक्के हो गए। 20वें दिन भाई उन्हें लेके वो 20 सिक्के दरबार में आगे वह, आगे तो न्यू बोल्या, बोल्या, हाँ भाई, आज मन्नै थारी परीक्षा लेणी है। बोल्या, ले लो महाराज जी। बोल्या, न्यू बता भाई, जो न्यू कह था, अक जिसने दे सूरजभान, उसने के देगा भगवान? उसने बोल्या, बोल्या, भाई, तू न्यू बता, तन्नै 20 दिन में के मिल्या? बोल्या, जी मन्नै आप तरबूज दे देंदे, भिक्षा मांगण की मेरी टाल होगी। अपना उस तरबूज ने बेच के लेके राशन पाणी, अपना सारा दिन कुटिया पे आराम करया करदा, चैन की नींद सोंदा। बोल्या, अच्छा भाई। बोल्या, भाई, तन्नै के मिल्या 20 दिन में? तन्नै के मिल्या? इसने तो भाई ना तो भिक्षा मांगणी पड़ी, ना इसने न्यू न्यू हांडणा पड़या। अपना तरबूज ने बेच के नरियो तो ले जाके अपना राशन पाणी अर आराम फरमाया इसने। तन्नै के मिल्या? बोल्या, जी मन्नै सारा दिन तो मैं भिक्षा मांगदा, अर शाम नै दुकान पर जांदा अर एक तरबूज ल्यांदा अर कुछ राशन पाणी ल्यांदा अपना, अर तरबूज नै काटता ना मैं, जब उसमें तै एक सोना का सिक्का लिकड़दा। रोजाना मैं यो ही करदा, अर रोजाना मेरे तरबूज में सोना का सिक्का लिकड़दा। ये देखो, 20 सिक्के रहे सोना के। भाई राजा हैरान हो गया, बोल्या, ओ तेरी। बोल्या, भाई, तेरे धोरै ये सोने के सिक्के क्यूकर आए? बोल्या, महाराज जी, मन्नै बता दिया आप ताईं, मैं तरबूज ल्यांदा अर उसमें लिकड़दा अर मन्नै अपने इकट्ठे कर लिए। बोल्या, अच्छा भाई। बोल्या, भाई, तू न्यू बता, जो सूरजभान राजा का चाहता था, उसने बोल्या, "भाई, तू कौन सी दुकान पे बेच के जाया करदा तरबूज ने? अर तू कौन सी दुकान पर ते ल्याया करदा उस ताईं?" बोल्या। वो न्यू बोल्या, "जी मैं न्यू न्यू एक दुकान सै," वा बता दी उसने, "अक मैं उस पे बेच के जाया करदा।" भाई, वो जो मालिक ने मानना था, भाई, वो न्यू बोल्या, "जी मैं भी उसे दुकान पर ते ल्याया करदा।" भाई, राजा ने न्यू ज्ञान करया, अक वो दुकानदार बुला लिया। तसल्ली कोनी आई उसके। दुकानदार बुला लिया भाई। दुकानदार बोल्या, "हाँ भाई, तेरी दुकान पर तै न्यू बता, कुण सा तो साधु ले जाया करदा तरबूज, अर कुण सा तेरी दुकान पर बेच के जाया करदा?" भाई, दुकानदार ने बता दी, अक जी, यो उरान खड़्या, यो तो मेरी दुकान पर दे के जाया करदा, अर शाम ने यो साधु दूसरा, यो मेरी दुकान पर तो तरबूज ले जाया करदा। भाई, जब राजा की आँख खुली, अक हाँ भाई, मैं तो हार गया। सच तो या ए है, अक ऊपरला देह है। भाई, मन्नै कितनी कोशिश करी, इसका तरबूज में मन्नै सोने का सिक्का भरया, जब भी इसने नहीं मिल्या, तो मालिक ने इस ताईं नहीं देना था। अर भाई, वो सिक्का तेरे धोरै गया। मेरा या पक्की तसल्ली होगी, अक दे है तो वो ही दे है, अर ले है तो वो ही दे है। भाग्य के बिना कुछ नहीं मिलेगा भाई। भाई, तो या ही कहूँ मेरा बेटा, भरोसा राख्या करो भगवान पे, अर भाई, अपना कर्म करते रहा करो, बाकी सब मालिक का भरोसा छोड़ द्यो। भाई, देना भी उसका है अर भाई, लेना भी उसका है। मालिक के बिना तो भाई, एक पत्ता भी नहीं हला है। तो मेरे भाइयों, या कहानी थी। बताइयो, तमने किसी लागी? अर भाई, कमेंट करियो, लाइक करियो, अर भाई, शेयर करियो। अर भाई, जो नए आओ चैनल पे, भाई, वो सब्सक्राइब करियो। अर कमेंट में जरूर बताइयो मेरे बेटा बेटियो, या कहानी तमने किसी लागी अर के सीखण ने मिल्या। तो सारया ने राम राम।